सभी के बीच काजल दीदी आई हैं, तो उनके लिए हम एक लाइन कहना चाहेंगे। जानते हैं क्या काजल दीदी? अब बुद्धि फेल कइले बाड़ू, बुद्धि फेल कइले बाड़ू, बूढ़ा बा जवान के आ कहे के मुबावेलू नजरिया के बाल से, कहे के मुबावेलू नजरिया के। और एक लाइन कहना चाहेंगे काजल दी के लिए कि कितना दिन से आए गोलई के आ रही फेरा में हम लागल, आ सोचते रही कि आई लव यू कही, आ तले दोसर ले भागल। कैसे आना है कि कितना दिन से एगो लड़की के रही फेरा में हम लागल, रही फेरा में हम लागल, ओ रही फेरा में हम लागल, सोचते रही कि आई लव यू कही, सोचते रही कि आई लव यू कही, तल दोसर ले भागल, हो तल दोसर ले भागल। कि कितना दिन से एगो लड़की के आ रही फेरा में हम लागल, रही फेरा में हम लागल। कितना दिन से एगो लड़की के आ रही फेरा में है कि सोचते रही कि आई लव यू कही, सोचते रही कि आई लव यू कही, तले दोसर ले भागल, हो तले दोसर ले भागल। कितना दिन से एगो लड़की के रही फेरा में हम अब चलिए ये लाइन तो हम कहनी है जितना भी हमार कुआर भाई लोग रहन उनका खातिर, लेकिन अब जो शादीशुदा हमार भैया लोग बड़े आज जेकर शादी नहीं खे बोल, हम चाहते नहीं कि जल्दी से शादी हो जाए, हमार प्रोग्राम कराई जाए आप सभी। और